त एदे संगवारी हो, नहा धो के हो गए ना हमन ह तैयार। अउ एदे लल्ला अउ रानी भी आ गए दोनों झन। अब जात हन, तैयार होबो, मतलब नहा डाले हन अउ नाश्ता पानी भी कर डाले हन। अब बस तैयार होए ला बाकी है, कपड़ा उपड़ा पहिना। तैं नहीं जास, हमन जाबो कॉलेज, तैं घर म रहिबे नानी के संग, है ना? तो बिस्कुट बिस्कुट लाबो। हाँ, बिस्कुट बिस्कुट पूरे तो है, दे दे ला खाही। हमन चल देबो, तेमन खाही तीनों झन। दे दे नानी। अउ ओती बर नन्हे भी खेलत हे पर्स ला। तो चला, मैं तैयार हो जाता हूँ, ओकर बाद फिर आप मन से। संगवारी हो, हमन हो गए हन तैयार। अउ अब जात हन। जात हन। जात हन संगवारी हो, अब कॉलेज, अब कॉलेज के मजा लेबो। आज फिर जात हन हमन। हमन ला मिल गया ऑटो, ये में जल्दी से मिल गई सेवा। अरे, साइन करवा लेंगे। साइन तो हो गए, लेकिन हमन के का बच गए हैं? जमा करे ला। तो जमा तो आज नहीं होवय, कल होही कहा तो फिर आज रोज रोज बस हमन घूमबो, हाँ, चक्कर लगाबो, जमा वमा कुछ नहीं हो गए। हमन ला चारों झन जमा करवाना है, ओखर तो हो गए है बाकायदा, काहे कि दूसरा कॉलेज में है ना एखर बर। अब हमन ह थोड़ा से अभी टहलत हन जंगल साइड, गार्डन टाइप है। अब पता नहीं गार्डन टाइप है कहाथे, अब हवय कि नहीं तेला देख के आथन। अइसने हवय, खाली पीली है तो। ये देख ले, बोइर हवय, छोटी हो दे। अउ दे मस्त फरे हे। पाका नहीं है? हाँ। क्यों पाका नहीं है तो? पाका नहीं है तो खाएंगे तो खांसेंगे नहीं का? वो पाका है। पके? ये दे। ए, एती बर भी कॉलेज है, मतलब पूरा। ए दे मेर मस्त बन बोइर हवय, तेला टोरे ल गे हवय। हाथ म टोर टोर, हाथ म टोर टोर के मस्त खा। अउ एखर चलत हे अभी रील्स बनाए, है ना? टोर के ला हवय, नहीं खात, हमन ला दे, देबो, देबो, दे दीदी, दे ना। मास्क लगा लगा वीडियो ना था, अरे तोर दी, हाँ। वाह रे मोर दिमाग। हमन अभी आ गए हन ओपन थिएटर में बैठे बर, काहे के काम तो होय नहीं, तो थोड़ा देर बैठबो, ओकर बाद फिर जाबो सब के सब। एक ठो बस रील्स बनाए हन, ओकर बाद नहीं बनाए हन, काहे के गाना भी सेलेक्ट करे पड़ी अउ सेव करके नहीं रखे हन, तेकर लिए हमन अभी नहीं बनात हन। अब ये तो सब झन हवय, मीटिंग चलत हे बहुत झन मन के, अपन सब पर्सनल मीटिंग चलत हे। अभी हमन जात हवन घर, काबर के बैठ डलेन, अब ज़्यादा नहीं बैठन, तब घर जाथन। अउ सोचत हव थोड़ा से फोटो वोटो के भी काम करवा लेथन, फोटो बनवा देथन, त अभी सीधा उहें जाहूँ, ओखर बाद फिर घर जाबो हमन ह, काहे कि ओमेर ले फिर घर पास पड़थे ना, तेखर बर। पूरा मोबाइल कवर भी चावत हवय, ग्लास वगैरह भी लगथे पूरा। आयो, ए हवय बिसाहू दास महंत स्मृति उद्यान। चलो, फिर सब्सक्राइब कर दो। नहीं जाना। आगे हवन अंदर मा थोड़ा से टहले बर। गार्डन के अंदर मा। त ए दे एती बर झूला वगैरह भी हवय थोड़ा बहुत बच्चा मन बर। अरे हो, हमन निकल गए हन ना, मतलब रील्स वगैरह बनाए हन बहुत सारा, फिर ओकर बाद ए दे निकल गए हन। अब हमन जाथन घर, जाबो ना। कोलाज बनवाए ला। हाँ, तब थोड़ा देखत हन, ओकर बाद फिर घर जाबो। एती बर कुर्ती वगैरह भी मस्त मस्त बेचावत हवय। अब ए साइड है तो साई मंदिर, ओती है साई मंदिर है। बर हवय, ए ह हनुमान मंदिर अउ राम जानकी मंदिर है। हाँ, ये राम जानकी मंदिर है अउ ओती बर हे ओदे हनुमान मंदिर। क्षत्रिय समाज। ओखरे मन के यहाँ सम्मेलन भी होथे, पार्टी वगैरह भी, शादी वगैरह भी होथे राजपूत मन के। भवन है, भवन के अंदर में भवन हो गया। हवे है संकट मोचन हनुमान मंदिर। हमर सब काम हो गे बाय, अब हमन जाथन घर, अशोक वाटिका म हन फाइनली। अउ पूरा काम हो गे, मतलब फोटो वोटो के जितना काम रहिसे वो सब ला दे दिए मैं ह। हाँ, हो गया। करिया करिया दिखत हन बिलाई मन का, जरूर बता दे। अब जैसे हन वैसने तो दिखबो, बता दी। हाँ, नहीं तब बोले, धूप में घूम घूम के नहीं हो गए हन करिया। धूप नहीं है, ऐसे भी बादल बादल करे हवय। हाँ, बादल है, तब बोले डस्टबिन, हमर यहाँ डस्ट बहुत ज्यादा है, धूल, वो धूल मन काहे के ना, हमन के यहाँ खदान कोरबा। तो चला अब घर जाके फिर आप मन से मिलबो। अब एती बर मस्त एक्सरसाइज वगैरह करे के भी हवय। पहले जब यहाँ जॉब करत रहेंव ना, तो जाओं ना, तो फिर टहले बर, मतलब, काम वाम नहीं रहे तो कुछ, तो फिर बाहर आन ना, तो इहें मस्त आके हमन ह घूमन टहलन, बहुत मजा आवय। अब ये दे एती बर मस्त काजू के बहुत सारा पेड़ हेवय, अउ एती बर हे जामुन के पेड़, अब ये दे एती बर हे आमा के पेड़। अउ एती बर ये दे, एमन एक्सरसाइज करत हे। अब बहुत मोटू हो गया ना, तेकर लिए वो करत हे एक्सरसाइज। हाँ। ते दे मस्त पूरा एक्सरसाइज करे के हवय एमेर। अउ ये दे मेर मस्त बैठे बैठे के भी बने हवय। अउ कुछ सामान उमान बनथे ना, बांस वांस के बहुत सारा बनथे, पहली बनत रहिस हवय बांस के बैठे बैठे के चेयर वगैरह अउ कुछ, त दुनिया सब रखाय रहिस हवय। अउ कोई आथे यहाँ जैसे कि गार्ड वगैरह, ते मन यहाँ रहिथे। तो चला अब आप मन से सीधा घर जाके फिर मिलबो। तेरे संगवारी हो, हमन आ गए हन घर, अउ घर आए के बाद फिर खाना वाना खाएन। अम्मा सोए हो गए, खाना वाना खाएन, अउ खाना वाना खा के फिर ये थोड़ा सोए रहे, आराम करत रहे। अउ एती बर रानी सब बर्तन वर्तन निकालत हे साफ करे बर। अउ ये लल्ला अपन पूरा कपड़ा के सब बटन ला टोर डरे, पूरा उघरा हो गए हे। ये देखा, ए गोदलू ला। ए दे देखो गोदलू ला। हाँ। नन्ना मुन्ना। चला, त अब आप मन से थोड़ा देर के बाद मिलबो। तो एदे संगवारी हो, आज हमन फेर आ गए हन कॉलेज। अब आज जमा हो जाही बोलत हे, पूछ के आइस हे मैडम करा, तो हो जाही बोलिस हे, तब जमा कर लेबो, ओकर बाद फिर जाबो। मैडम के वेट करत हन संगवारी हो, आही त फिर जमा करबो, तब फिर जाबो। फिर जाबो। खाना वाना खा के नहीं आए, भूख लगा हे। नाश्ता पानी कर ले। नाश्ता पानी कर ले। तो ये देखा कॉलेज के नज़ारा, कुछ कहीं होथे ना फंक्शन वंक्शन तो दो मेर होथे, ओदे ओमे स्टेज बने हे। अभी फेर गे हे पूछे बर, पूछ के आत हवय, ओकर बाद फिर बताही। हे दे आवत छन छन छन। हाँ, तो वही। आ गए, तब हमार फाइल जमा हो जात है। चलो, ओई साइड से करो, मोला देना था। ये दे, बहुत मेहनत के बाद आज जमा हो गए दोनों जन के। अब चला चलथन घर। त अब हमन ह निकल गए हन कॉलेज ले, मतलब कॉलेज अब निकल गए हन, अब जाथन घर, जल्दी जल्दी से जाबो। एक तो आज छोटी भी नहीं आए, हम दोनों झन बस आए हवन, ओह घर में हवन, काहे कि आज ओखर मन नहीं रहिस जाए के, और रोज रोज आके ओखरो पैर बहुत दर्द देत रहिस हवय चल चल के, त आज ओ नहीं आए, हम दोनों झन बस आए। और आज ज़्यादा भीड़ भी नहीं है कॉलेज ह, बहुत कम है। जब मैडम आहे तो भीड़ नहीं है, मैडम नहीं रहे तो भीड़ रहथे। ऑटो लेके हमन आ गए हन टीपी नगर, है ना, टीपी नगर। हाँ, टीपी नगर में उतरे हन मतलब, और फिर एदे अशोक वाटिका में ले जात हन घर, काहे कि ओमा ले जाते ना सीएसबी चौक वाले, तो बहुत दूर पड़थे, तो हमन ह इमा ले जात हन। एमा पास पड़थे, तेखर ले जल्दी जल्दी। कल पूरा जंगल जंगल हे। अउ हमर सगाई के जितना भी फोटो रहिस ना, सब इहें के रहिस हवय, अशोक वाटिका के ही। इहें ल खिंचा रहेन हमन ह, ओ मेर खिंचा रहेन बीच म। आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। कामनी लहरी दीदी के बर्थडे हे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूरा करे। त वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। त अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नइ करे हे, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा अउ घंटी ला दबाए ला झन भूला, ताकि हमर कोई भी नवा वीडियो आए त आप मन ला ओकर नोटिफिकेशन सबसे पहली मिले। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।